ये दादा, प्रोड्यूसर साहब पोल खोल दिस का? लेकिन मोर मन में एक ठन सवाल हे। हाँ, पूछा। चाहे लड़का हो चाहे लड़की, अगर अब ये हर हो गए फिल्म के बात, अब थोड़ा बड़े सवाल की ओर बढ़थन। और कई झन ऐसे भी है जिमन सपोर्ट नहीं करे। तो प्रमोशन कैसे होना चाहिए? लास्ट सवाल अउ हे आनंद भैया, ओकर बाद विदा लेबो, काफी देर होत हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में सबके सपना रहिथे कि अपन के जीवन के कहानी ला पर्दा में दिखाए बर। और अभी अभी हमर डायरेक्टर प्रोड्यूसर साहब के ला पता चलिस हवे, डायरेक्टर तो आप मन हरव, प्रोड्यूसर साहब से पता चलिस हे कि आप मन के रियल घटना हे। ये दादा, प्रोड्यूसर साहब पोल खोल दिस का? भैया, रील कलाकार और रियल कलाकार, यानी कि रियल कलाकार लोक रंगमंच के कलाकार और रील कलाकार स्मार्टफोन के कलाकार, कतेक अंतर आथे? आज के डेट में दोनों कंपेयर करना, एक कंपेयर करना मोर ख्याल से उचित नहीं रही, दोनों कंपेयर करना। एकर मोबाइल के जो कलाकार हे और जो थिएटर कलाकार हे, उमन, उकर एक अलग हिस्ट्री हे, वो बहुत साल से चीज ला करत आवत हे। और अभी सोशल मीडिया के दौर हे, तो सोशल मीडिया कलाकार हवे, जिमन तुरंत एक भी कुछ भी करे तो तुरंत वायरल हो जावे। डेफिनेटली टैलेंट जो है वो थिएटर के कलाकार मन है, टैलेंटेड बहुत ही उमन है। और रील वाला कलाकार में बोलबो तो एकर में अपील बहुत है, दर्शक मन तो वही लोग वायरल करथे ना, जे लोग पसंद आ जाए। तो दोनों में खासियत है, ये मोर मान के चलना है। अच्छा, हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में आप मन के नज़र से, आप मन के हिसाब से, आप मन व्यूअरशिप देखथव या इम्पैक्ट? देखा, मोर नज़र में जो है ना, मोर इम्पैक्ट, कहानी के जोन मैं ओला जो बताना चाहत हूँ, दर्शक मन तक पहुँचना चाहिए मोर कहानी है। काबर कि कहानी जब पहुँची ना, तो ऑटोमेटिक मोला व्यूअरशिप मिलही ना। तो पहले इम्पैक्ट जाना चाहिए, व्यूअरशिप तो ओकर बाद आ जाही। अच्छा, तो प्रमोशन कैसे होना चाहिए इम्पैक्ट पाए बर? देखा, प्रमोशन ऐसे है कि अभी प्रमोशन के दौर एकदम बदल चुके हैं। प्रमोशन के दौर ऐसे बदल चुके हैं कि पहली का है, पोस्टर लगावन गांव गांव में जा जाके, पहली माउथ पब्लिसिटी में ज़्यादा भरोसा रहे कि आदमी सोशल मीडिया नहीं रहिस ना, तो थिएटर देखे जाए, पिक्चर देखे, ओकर बाद घर वापस आए तो अपन मोहल्ला में पड़ोसी में बतावे, पान ठेला में बैठ के सबको न बतावे। अभी दौर बदल चुके हैं, अभी है सोशल मीडिया के दौर। पिक्चर आदमी पहले देखे ल जाथे, वहाँ पसंद आथे ना, तो वो सोशल मीडिया में पोस्ट करथे कि फलाना पिक्चर देख गया रे, मजा आइस। अब वो इंस्टाग्राम में आथे, वीडियो मन, फुटेज मन इंस्टाग्राम में, फेसबुक में, यूट्यूब में आथे, तब जाके आदमी, मतलब माउथ पब्लिसिटी वही बोले जा सकत है, वही आज के दौर में। ओकर बाद फिर आदमी पिक्चर देखे ला जाथे, तो अभी बहुत दौर बदल चुके हवे। अच्छा, लेकिन मैं आज पिछले पाँच छः निर्माता से मिले हूँ, ओमन के कहना हवे, हमन नया कलाकार, नया टैलेंट ला मौका देथन, तो प्रमोशन के मामला में बीच में छोड़ के चल देथे, कहाँ तक सही है? देखा, अगर उमन बोलत हे, चूँकि उमन पहले से पिक्चर बनात आवत हे और इतना बहुत सारा काम भी कर चुके हैं, उमन ये चीज़ ला फेस करे हे, तो कहीं ना कहीं ये चीज़ में सच्चाई तो है। लेकिन एक चीज़ और देखबो हमन कि कलाकार जो होथे ना, वो अच्छा भी कलाकार है हमन पास में, और कई झन ऐसे भी है जिमन सपोर्ट नहीं करे। तो हमन जो है कोशिश करना ये है कि जिन सपोर्टिव कलाकार है, उकरे संग में बनाबो तो हमू मन ला का सपोर्ट मिली। तो अब चूंकि पिक्चर में अभी जो बताया ना, बहुत मेहनत और खर्चीला काम है, तो ऐसे कलाकार के संग में काम करबो जिन सपोर्टिव है, तो हमन अउ कुछ अलग कर सकत हमन। अच्छा, अभी हाल ही में मैं हा कई जगह पब्लिक रिव्यू करे हूँ अलग-अलग फिल्म के, ओमन के कहना है कोनो ट्रेलर ला देख के आथे, कोनो पोस्टर ला देख के आथे, कोनो हीरो हीरोइन ला देख के आथे। आप मन के नज़र से, आप मन डायरेक्टर हो ये फिल्म के, तो आप मन बतावा कौन ला देख के आवत हवे फिल्म, सॉरी, कौन ला देख के दर्शक मन आत होही? ये तो एमा कोई दो राय नहीं है कि सबसे पहले तो मन आर्टिस्ट ला देखथे, हीरो कौन है, हीरोइन कौन है। काबर कि जेन स्थापित कलाकार है, जेन पहले से जमे हुए कलाकार है, हीरो अगर वो हो गए, वो हीरोइन अगर वो हो गए, तो डेफिनेटली ओमन ला अच्छा ओपनिंग मिलथे। ओकर बाद जो सेकेंडरी मैटर करथे वो है कंटेंट, कहानी। जब दर्शक मन थिएटर तक आथे, ओकर बाद ओमन ला कहानी पसंद आथे, पसंद आथे ना, दिल से जुड़ जाथे। ओकर बाद फिर वही चीज़ है ना, जैसे कि मैं बताया कि सोशल मीडिया में वायरल हो जाथे वो चीज़ है, ओकर बाद फिर दर्शक मन आना शुरू करथे। पहला होथे तो कलाकार हो गए, ओकर बाद कंटेंट हो गए, कहानी हो गए, वही मतलब देख के दर्शक मन आथे। अच्छा, लास्ट सवाल अउ हे आनंद भैया, ओकर बाद विदा लेबो, काफी देर होत हे। नया प्रोडक्शन, पुराना प्रोडक्शन, पुराना प्रोडक्शन हाउस वाले मन के पास ऑडियंस के टेस्ट है, ओमन ला भली भांति पता है कि हमन कैसे पिक्चर बनाबो, कैसे पिक्चर ला देखही तो दर्शक मन आही। तो आप मन के जो प्रोडक्शन हाउस है, ये ऑडियंस के टेस्ट के बेस में बने है या जनता जनार्दन मन के तक पहुँचे बर कैसे आप मन रास्ता अपनाए हव? डेफिनेटली बड़े जो पुराना प्रोडक्शन हाउस है, उमन ला डेफिनेटली पता है कि कैसे पिक्चर बनाबो तो दर्शक मन पसंद करही। परंतु जैसे मोर प्रोडक्शन हाउस, हमर नया प्रोडक्शन हाउस है, छोटे से प्रोडक्शन हाउस है, छोटे से यूट्यूब से शुरू कर रहे हैं। आज के डेट में छोटे छोटे अपन पिक्चर बनाते रहते हैं और दर्शक मन अच्छा प्यार देते हैं। तो मोर जैसे अउ बहुत सारा प्रोडक्शन हाउस है, जिमन अभी नया नया शुरुआत करे हवा और जिमन अच्छा अच्छा पिक्चर बनाते हैं। नया जो प्रोडक्शन हाउस है, ओमा ये है कि नया प्रोडक्शन हाउस मन प्रयोग करत हवय, ओमन एक्सपेरिमेंट करत हवय कि हमन का नया कर सकत हन, क्या नया कहानी दे सकत हवन। और ये जो प्रयोग है, इमन बढ़िया एकदम अच्छा ढंग से लोग प्रस्तुत करत हवय अपन प्रयोग ला। अब मोला ये लगथे कि ये जो नया प्रयोग करत हे, नया नया कहानी लेके आवत हे, जैसे कि मैं पहला पिक्चर सरई बनाए रहे हूँ, वो ओकर कॉन्सेप्ट देखोगे तो एकदम अलग रहिस हे। जोन पिक्चर आथे हमर छत्तीसगढ़ में, ओकर से मैं ओला अलग बनाए के कोशिश कर रहे हूँ। तो एक नया प्रयोग रहिस हे, जनता मन के बहुत प्यार मिलिस ओ प्रयोग ला। सरई बहुत अच्छा हिट गए रहिस हे। आज भी जब मोला मिलथे तो सरई के नाम जरूर लेथे। अभी जब दर्शक मन मिलिस हे तो मोला सरई के नाम जरूर लिस कि आप मन के सरई पिक्चर बहुत पसंद आइस हे। तो जो नया प्रोडक्शन हाउस है, उमन नया प्रयोग करत हे, बढ़िया प्रयोग करत हे। अब मोला यकीन है कि आज नहीं तो कल उकर प्रयोग सफल जरूर होही। अब सब झन ला तो मया प्यार दुलार दे डारव। अब जो आप मन ला देखत हे तड़फड़ छत्तीसगढ़ के हमर दाई ददा कका बबा सियान मन ला का बोलना चाहू एक लाइन में? जम्मो दर्शक मन ला मैं ये कहना चाहत हूँ कि तड़फड़ छत्तीसगढ़ जो है बहुत अच्छा काम करत हवय। तोर वीडियो महू देखता हूँ, बढ़िया रहथे। धन्यवाद। और बढ़िया बढ़िया सवाल पूछथस, कभू कभू सवाल फंसा भी देथस दूसर कोनो मन ला। तो बढ़िया करत हस काम वैसे। और मोला लगथे कि तैं आगे यार भविष्य में भी बहुत अच्छा तरक्की करबे। जनता हो सपोर्ट करे भाई ला। तो मिलबो आप मन ला नेक्स्ट वीडियो में। अउ आनंद भैया करा लगातार मुलाकात होत रही। अउ वो दे अभी ले नहीं देखे, हमर वाली अलग है। आप मन के नजदीकी सिनेमा में तो लग गए जी। जवाब हो मोर दाई ददा हो, जोहार। जय जोहार।